प्राणादपानत्यन्तश्च रतिरोधन यच्छन्महिषस्वः यद्वा श्रद्धः परोपमन्यणायुधवत्या सुकल्पमन्यदत्तवगुणस्वोत्तीवयामसि यत्ते मन्यपराप्तस्य पृथिवीमनुदग्धते आदित्या विश्वेददेवावसवश्चमाभरन् मेदिनी देवी वसुन्धरा स्यात् वसुधा देवी वासवी ब्रह्मवर्चसप्तिरुणाश्रोत्रचक्षुर्मणः देवी हिरण्यगर्भिणी देवी प्रसूमती सदने सत्यायनी सीता समुद्रवती सावित्री अनो देवी मह्यङ्गी महोधरणी महोद्यतिष्ठत् शृङ्गे शृङ्गे यज्ञे यज्ञे विभीषणी इन्द्रपत्नी व्यापिनी सरसिज इह वायुमती जलशयनी स्वयं धाराजा सत्यन्तोपरिमेदिनी स्वपरिधत्तङ्गाय विष्णुवतीं महीं देवीं माधवीं माधवप्रिया लक्ष्मीं प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभां धनुर्धरायै विद्महे सर्वसिद्ध्यै च धीमहि तन्नोधरः प्रचोदयात् शृण्वन्ति गोभाः यामस्य उपशृणोमि वाचम् महीं देवीं विष्णुवतीं मधुर्या प्रतीतिं मे नामविशालिदामः त्रेधा विष्णुरुगाय विचक्रमे महीं दिवं पृथिवीमन्तरिक्षं तच्छ्रोणैर्दश्रव इच्छमानाः पुण्यकृष्णो वैयजमानाय कृण्वति स्योना पृथिविभवानुत्सरा निवेशनि धर्मसुप्रदाः अतिथिर्देवानन्धर्वा मनुष्याः पितरोऽसुरास्तेजागुं सर्वभूतानां माता मेदिनी महता मही सावित्री गायत्री जगत्यर्वे पृथ्वी बहुला विश्वाभूता कदमागाया सा सत्येत्यमृते दिवसिष्ठः इक्षुशाल्यवसस्य पराध्यै पारिजः ददर्शोभिदमूले स्वर्णरत्नमणिमण्डपमध्ये